अपने भगतन के दुआरवा मैया चाली हो दिहलीना। स्वर्ग लोक से माई आवत हई, लेकिन कैसे आवत हई? आगे आगे भैरो पीछे अंजनी दुलरवा मैया चाली हो दिहलीना। आगे आगे भैरो पीछे अंजनी दुलरवा मैया चाली हो दिहलीना। तो देवता करे जय जय करवा मैया चाली हो दिहलीना। माता रानी स्वर्ग लोक से धरती पर आ गए हैं। अब भक्त लोग स्वागत में कैसे तैयार बा? स्वागत करे के भक्त करे इंतजारवा मैया चाली हो दिहलीना। स्वागत करे के भक्त करे इंतजारवा मैया चाली हो दिहलीना। तो सबके लागल बाय सरवा मैया चाली हो दिहलीना।
रथ आके रुकल कहाँ बताओ दा भक्त। रोक दिहली रथवा के लीबिया के तरवा मैया जाली हो दिहली ना। रोक दिहली रथवा के लीबिया के तरवा मैया जाली हो दिहली ना। चल धरत